उत्पात के करो बिदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। खरोराखर में विस्तार बैठक होइस हे, सदस्यता अभियान होइस हे, एकर लिए सबो भाई मन ला गुड़ी के पद, घर के पद और सबो पद अधिकारी मन ला बहुत बहुत धन्यवाद, बधाई। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के खड़ अध्यक्ष के रूप में जिम्मेदारी दे हे, जिम्मेदारी में अपन अच्छा से निभाहूँ अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ बूता करत रहूँ। जोहार छत्तीसगढ़। धरसीवा म आगे हे भाई, अउ मोला लगत हे धीरे धीरे पूरा रायपुर म आथे, वैसे पूरा छत्तीसगढ़ में हर जगह सदस्यता अभियान बहुत जोर शोर से चलत हे भाई। छत्तीसगढ़िया मन ला अपन अस्मिता, स्वाभिमान, सम्मान, संस्कृति, सभ्यता ल बचाए बर लगत हे कि सब छत्तीसगढ़िया मन जागत हे भाई, अउ छत्तीसगढ़िया मन अपन हक अधिकार ला लड़े बर सीख गए हे, धीरे धीरे दिखत हे। अउ ये जो बदलाव नजर आवत हे भाई छत्तीसगढ़ में, जरूर बहुत कुछ होने वाला है छत्तीसगढ़ में। मैं अउ बाकी छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला कहत हूँ कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी से जुड़ाव, छत्तीसगढ़ ला नया दिशा और नया रूप दे बर आप सब झन आगू आओ। जोहार छत्तीसगढ़। कि हमर ज्यादा दिन नहीं है हमर छत्तीसगढ़ महतारी आजाद होए बर। आज हमर छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ह जाग गे हे अउ मैं ह गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला। अब हमन छत्तीसगढ़ियावाद स्थापित कर चुके हैं। हमर छत्तीसगढ़िया लोग लइका मन अपन हक अधिकार बर लड़े बर सीख गे हे। मैं सर्व छत्तीसगढ़िया समाज ला नेवता देवत हूँ ये वीडियो के माध्यम से। छत्तीसगढ़िया समाज बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक गैर राजनीतिक संगठन है, जेमा सबो छत्तीसगढ़िया समाज आवव अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ के अपन आवाज ला बुलंद करव अउ अपन आवाज बर, अपन हक अधिकार बर एक मुट्ठी हो जाव। बस अतके कहिके मैं हा जोहार पैलगी करत हूँ, सर्व छत्तीसगढ़िया समाज ला नेवता देवत हूँ। जोहार छत्तीसगढ़। आज जबर बैठका, सुग्घर बैठका खरोराखर में रखे गे रहिस, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी के संयुक्त बैठक में खड़ पदाधिकारी मन के नियुक्ति करे गिस हे। अब छत्तीसगढ़िया समाज ह जाग चुके हे। अब धर्म के राजनीति, जात के राजनीति बंद होने वाला है। अवइया समय में 2028 में चुनाव में आपला परिणाम देखे ला मिलही। अब आदमी वोट दिही रोजगार, शिक्षा, स्वास्थ्य बर। तो मैं सर्व छत्तीसगढ़िया समाज से निवेदन करत हूँ, आपके बर बूता ये संगठन ह करत हे। ज्यादा से ज्यादा संख्या में दीदी महतारी, युवा जवान संगवारी मन जुड़व अउ आपके संग में ये संगठन ह काम करे बर, बूता करे बर, लड़े बर, मरे बर तैयार है। जोहार छत्तीसगढ़। आज खरोराखर के बैठक में मोला IT प्रभारी के जवाबदारी मिलिस हे, जेला मैं हा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में मिल के पूरी तरह से जैसे बनही, मैं हा सब छत्तीसगढ़िया मन ला एक मुट्ठी में जोड़े के प्रयास करहूँ। और आप सबों से भी ये वीडियो के माध्यम से मैं हा निवेदन करत हूँ कि आप सब झन हमर छत्तीसगढ़ महतारी के संग में जुड़ाव और छत्तीसगढ़ महतारी ला, हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर आप मन सब सहयोग करो। धन्यवाद।